बलौदाबाजार जिला के बात करबो, पुलिस अधीक्षक प्रशांत ठाकुर कंटेनमेंट जोन क्षेत्र मन म दौरा करिस, संगे संग क्वारंटाइन सेंटर मन के सुरक्षा व्यवस्था के जायजा लिहिस। ये दौरान शासन के द्वारा दिए गए निर्देश और नियम के पालन करे बर समझाइश भी दिए गइस। कंटेनमेंट जोन सुरक्षा ड्यूटी म कार्यरत पुलिस जवान मन के हालचाल पूछत हुए सबो के हौसला अफजाई करिस। दरअसल कोरोना महामारी के हालात म सुरक्षा व्यवस्था और पुलिस बल सुरक्षा प्रबंध के जायजा लेहे बर बलौदाबाजार जिला पुलिस अधीक्षक प्रशांत ठाकुर ह बिलाईगढ़ क्षेत्र के कंटेनमेंट जोन जैसे ग्राम मनपसार, डोंगिया भाटा, पुरगांव, नरधा और लवन क्षेत्र सहित ग्राम बगमुड़ा के दौरा करिस। आप मन ल बता दन कि ये सबो गांव म कोरोना मरीज पाए गए हे, जेकर कारण ये बीमारी के रोकथाम अउ आवश्यक सावधानी बरते जाए बर पुलिस अधीक्षक द्वारा उहां उपस्थित मेडिकल टीम के संग अधिकारी अउ पुलिस जवान मन ला आवश्यक दिशा निर्देश दिए गइस। प्रत्येक क्वारंटाइन सेंटर म जाके स्वास्थ्य संबंधी अउ खाना पीना, अच्छा से रहे बसे के व्यवस्था के संगे संग साफ सफाई सहित सब्बो सुविधा के जानकारी लिहिस। विशेषकर ड्यूटी म तैनात पुलिस जवान के स्वास्थ्य ला लेके जानकारी लिहिस अउ कहिस कि कुछु भी समस्या या परेशानी होय म हमन ले सीधा फोन कर समस्या के बारे म बता सकत हव। पुलिस अधीक्षक के द्वारा पुलिस जवान के ड्यूटी के प्रति ये कर्मठता अउ समर्पण भावना बर धन्यवाद ज्ञापित करिस। ये पेशेंट मिले हैं, जिनका टेस्ट के लिए गया हुआ था, जहां पॉजिटिव रिपोर्ट आई है। प्रशासन, पुलिस और मेडिकल की भी टीम है, इनको वहां से शिफ्ट किया जा रहा है। साथ ही ये कंटेनमेंट जोन के लिए पूरा तैयार करके क्या इंस्ट्रक्शन है पूरे दिए गए हैं और इनको अभी अंदर रखा गया है।